ज्वजलपा, जि सरिता शाही, नेपाल भाषा ख्यलय् हे जि नं छगू कलाकार हे खः। छिपिन्त फुक्कसित, थ्व टेलिभिजन स्वयादीपिं फुक्कसित जिगु ज्वजलपा। जि नेपाल भाषा, अले नेपाली आधुनिक म्ये, जस्तै फिल्म म्येखे चाहिँ नि व्यस्त हे दु जि न्ह्यागुसां। नेपाल भाषाखे जि अथे 2 दर्जन ति म्ये हाले धुन। संगीत ख्यलय् चाहिँ नि जि सुरुवात चाहिँ नि जिगु नेपाली म्ये खँनिसें जू मखु ला। थ्व चाहिँ नि नेपाल भाषाया म्ये चाहिँ नि जि 3 वर्ष ति दत। थ्व नेपाल भाषा म्ये हालागु चाहिँ नि। जि गुरुदेव कामत जिगु सुरुवात। अले लिपा चाहिँ नि नेपाल नाचघर, अन सय्‌का 1 वर्षया कोर्स, अले कलेजय्, पद्मकन्या कलेजय् संगीत विषय कयाः ब्वना। अले थें संगीत चाहिँ नि अथे दत, 12-13 वर्ष दत जि। थाकु का स्वःसा थाकु हे जुइ मखु ला, थुइत अःपु का, थ्व लाइनखे जूसा अःपु हे। तर चाहिँ नि छु धाःसा थ्व लाइनखे जुइबलय् चाहिँ नि थःम्हस्यां ज्ञान कयाः चाहिँ नि वये माः थें च्वं का जिगु बिचाः मखु ला। थाला थाकु, थःम्हस्यां यक्व प्र्याक्टिस याये माल मखु ला। जस्तै स्टुडियोखे चाहिँ नि यक्व टेक वंबलय् थःत भचा अप्ठ्यारो जुइ। उकिया लागि चाहिँ नि थःम्हस्यां चाहिँ नि यक्व ज्ञान चाहिँ नि थुकी कायेमाः। थाला थाकु, जि अथे आः नं सिके ला जुइच्वनागु दु जि। तर अबलय् जि छु मखुसा 4 वर्ष जि कोर्स याना, अले लिपा तिनि जि बिस्तारं जि म्ये रेकर्डिङ यायां वनागु खः। संगीतं चाहिँ नि छगू मनूतय्‌त छगू आनन्द बी छगू साधन थें खः मखु ला। मनूतय्‌त छगू दिक्क जुइच्वंगु दइ गइबलय्, जस्तै हाँसी खुसी अय् टाइमय् चाहिँ नि संगीतया माहौल खं मनूतय्‌त मन आनन्द बी छगू साधन थें च्वं जिं स्वयेबलय्। जि नेपाल भाषाखे हालागु म्येखे मनराज दाइया अप्वः दु जिके। मनराज दाइया छपु म्ये हालाः छिपिन्त जिं न्यंके। छं ब्यूगु माया जितः संसार हे दत। छं ब्यूगु माया जितः संसार हे दत। जिगु धइगु छुं नं दःसा छ हे छम्ह जुल, जितः छ हे छम्ह जुल। छ हे छम्ह जुल, जितः छ हे छम्ह जुल। जि थुकित प्रोफेसनली रूपं जि आःतक जि स्वयागु मखु मखु ला। तर जिगु थ्व हबी खः, जिगु थ्व इच्छा छगू, मचाबलय् निसें म्ये हालेगु मखु ला, थ्व अले संगीतखे छुं यायेगु जिगु छगू इच्छा खः। तर जि थ्व कमय् यायेगु हिसाबं चाहिँ नि जि थ्व लाइनखे चाहिँ नि जि काइगु मखु थें च्वं का। तर फुक्कसियां कलाकारतय्‌सं धाइ हे मखु ला। तर छु धाःसा आः यायां वनेगु, आः छु जुइ थःम्हस्यां थ्व लाइनत ज्वंज्वं वने, अय् दिं नं छन्हु वइ जुइ। अले स्टेज प्रोग्राम जस्तै गन गन प्रोग्राम जूसा उकी नं भचा थःत नं बांलाइ ला। भचिचा छेँय् ला थाकु ला, थःम्हस्यां जस्तै छेँया ज्या भ्याः यानाः, जस्तै फुक्कं मिले यानाः वनेमाः। जि अप्वः थें जिगु संगीतखे जिगु टाइम जुइ हे जिगु। जस्तै भचिचा टाइम दुसा जि छेँया ज्या जुइ, नत्र भए जिगु प्र्याक्टिस यायेगु, विभिन्न म्येया न्यनेगु मखु ला। अले अय् जुइ, अले छकः निकः चाहिँ नि मेपिनि म्ये न्यनेगु, गय् यानाः हालेमाः खः धकाः। अले थथे खः, जि म्युजिकखे जिगु अप्वः टाइम जुइ हे जिगु। स्वयेगु नं चलन ला दु, तर बांलाःगु म्येयात स्वये माः धायेगु नं मरु मखु ला। मनूसं गुलि म्ये, मस्वःपति म्ये नं हिट जुइच्वंगु दु मखु ला। तर अझ प्लस पोइन्ट चाहिँ जुइ व म्येयात चाहिँ नि बांलाःगु म्येयात अझ भिजुअल याःसा, उकी बांलाःगु स्क्रिप्ट मिले यानाः व म्येयात भिजुअल याये फुसा, अझ व म्येया स्ट्यान्डर्ड अझ बढे जुइ धायेगु थें च्वं का। आः वं ला जिं जक थथे म्ये हालेमाः धायेगु ला मस्यू ला, थौंकन्हय् आः दर्शक श्रोतातय्‌सं मखु ला, स्वइपिन्सं गय् म्ये यः धाये मस्यू मखु ला। आः छकः निकः गय् थ्व म्ये ला गय् पति म्ये धाःगु, अय्‌पति म्ये हिट जुइच्वंगु दइ हे। आः गय् म्ये धाये मफु छु। मनूतय् थःथःगु इच्छा दइ नि। थ्व म्ये चाहिँ नि बांलाः धायेगु दइ नि। तर व हे म्ये थःत नं मयइच्वंगु दइ हे। तर थःथः च्वाइस खः। थ्व म्ये चाहिँ नि हालेमाः धायेगु चाहिँ नि जिगु चाहिँ नि मूल्यांकन याये चाहिँ नि जिं मफु का। न्हूपिन्त चाहिँ नि छु धायेमाः धाःसा, म्येया क्वान्टिटी सिकं नं क्वालिटीया बिचार यायेमाः मखु ला। थन कलाकारत छु धाःसा गय् यानाः थःगु क्वान्टिटी अप्वः यायेगु व सोचे याइ छु। न्ह्याबलें बिजी क्यनी कलाकारतय्सं मखु ला। तर मेन कुरा चाहिँ नि छु धाःसा, दर्शक श्रोतातय्सं चाहिँ नि गय् म्ये चाहिँ नि यय्काच्वंगु दु मखु ला। इमिसं चाहिँ नि गय् पति म्ये थ्व क्षेत्रखे चाहिँ नि वनाच्वंगु दु। व स्वयाः चाहिँ नि वयेमाः, अले मेन कुरा चाहिँ नि उकिया लागि चाहिँ नि भतिचा ज्ञान हे कयाः वयेमाः थें च्वं का। थ्व क्षेत्रय् वयेत चाहिँ नि, जस्तै स्यना वयेमाः थें च्वं का थ्व। म्ये गय् यानाः हालेगु, गुकथं हालेगु, थ्व क्षेत्रखे चाहिँ नि गय् दु, गुकथं दु, मखु ला। जस्तै थुके प्रोफेसनल रूपं वनेगु कि, थुके मखु, 2-3 वर्ष यात, अले हानं तनेगु, अय् हिसाबं वनेगु कि, थःमिसं चाहिँ नि पहिला चुज यानाः चाहिँ नि थ्व क्षेत्रय् वयेमाः थें च्वं का। वय्कःतय्त फुक्कसित यक्व यक्व सुभाय् दु ला। जि चाहिँ नि यक्व कलाकारतय्सं थ्व नेपाल भाषाखे चाहिँ नि त यक्व म्हसी मखु जि। थ्व टेलिभिजन अझ दर्शकतय्त म्हसीकेगु छगू त थौं थन हइदिल। विशेषतः झी थ्व कार्यक्रम सञ्चालक टिमत जिगु यक्व यक्व सुभाय् दु। नेपाल भाषा म्येत चाहिँ नि झी नेपालीतय्सं चाहिँ नि माया यायेमाः मखु ला। अले कमजोरी छु खः, गय् खः धकाः झीसं चाहिँ नि कलाकारतय्त सुझाव बियु। आः उयो थौंकन्हय् ला विभिन्न असिन दु, जस्तै फेसबुकनिसें हरेक कुराया दु। अन चाहिँ नि कलाकारतय्त चाहिँ नि छगू सुझाव सल्लाह बियु। अले नेपाल भाषायात चाहिँ नि गय् यानाः थाहां वंकेगु मखु ला। व किसिमं चाहिँ नि झी कलाकारत फुक्कं मिले जुइमाल। अले नेपाल भाषायात चाहिँ नि सकेसम्म न्ह्यःने यंकेगु कोसिस चाहिँ झी फुक्कसिनं यायेमाः थें च्वं। र टेलिभिजन स्वयादीपिं झी भाजु मय्जुपिन्त नं फुक्कसित जिगु यक्व यक्व धन्यवाद, ज्वजलपा।